जगत दीन स्वर्गपरी सुखा, नमस्कार तुम्हा सर्व लोका। वा, वा। कोण कैसे तो कैसा कोण जानी तो। कोनी काई? हा। पशु का तो पनाया हो, नर का कुछ ना, नर ने जो करनी किया तो नम का नारायण बन जाए। वा, वा। असो सुंदर परिवार माईती। हा। मोहन नायक जायेर आंगा मन 4-5 दन बोलो। हा। की महाराज काई करो छी। वा, वा। पार्टी खारो तो। हा। महाराज कोई कर कलागो, मन लकड़ी कुने एक गाड़ी लकड़ी पुछा द। अरे वा। म को ना की वेळ द म को, मने 2-4 दन, तर घर दी गाड़ी लकड़ी पुछा दी छू। कोनी काई? पण भगवान आसो बोलो की वन भगवाने घरेरो से दिशा वन कळरी ती। हा। कोनी काई? हा। आणि पुन्हा आज 14 दनेर बाटेर माई। हा। हम दोयन भरताणी वन आता छोडताणी आणि म जो कोणो उदगीर गो। वा। मार गाडी पर बसाडन लायो। हा। पण असो मनक्या भक्कम मनक्या छ। छ, छ। कोनी काई? हा। मन एक वात वर पेटेर आस को। काय? की जना कोईतरी भी व्यक्ति, हा, खूप बर्डन नाखे, हा, पण वो केना को म झुकू नी कलागो। वा, वा, वा। म महाराजेन वचन देना को, हा, वो वचनेन म पालन करू छू। हा। तम काई बर्डन मा पर फेके, तो वो पर म कीमत दू नी कलागो। हा। कोनी काई? वा। आतरा पक्को मनक्या। हा नी। आणि वरे संसार रूपे माईती। वा। आणि सेन पार पाडताणी। हा। आणि वर देशेन उचलेगो, वर देशेन चले। सद्गुरुनाथ महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। देव तुले वसंतराव नाईक की जय। गुरु अंबादास महाराज की जय। काई की आपण? हा। मग बोललो जेन वर आधार छ। आधार। अन तम बेटे बेसन सामळ जेन बी वर आधार छ। हा। वर आधार न रे आता कोनी आयवाळो। कोनी, कोनी। कोनी काई? हा। अन वर आधार बन रे आवड। हा। तो मग भजन बोले आवडलो कोनी। कोनी बोले वाळ। करतानी पहिलं वंदन वंदन छ। अच्छा। बोलो रे मारे मारे। ओ ठावे प्रिया। हा। बिभीषण लंकार माई वेतो। पण वन टिको लगार अधिकार कोनी वेती। कोनी रे, कोनी रे। टिको एक दन लागो। हा। जना वन बेदम मारे। वा। जना जे टिको दिखाई नी, टिको लगान भगवानेर भक्ति कीदो। हा। पण भगवानेर नामेन छोडो कोनी। कोनी। करतानी भगवान रामचंद्र प्रभु। हा। लंकान जातानी वोते राजधानी वन दिनो। दिनो, दिनो। तम भी सत्यवादी जर वागे तो जरूर भगवान आता तमेन तमार राज तपेन दछ। हा नी। कोनी काई? वा। करतानी कछ। हा। बोलो नी मारे मारे। शेषू शंकर राठोड। हाँ, शेषू शंकर राठोड, ये हमारे भाऊ समुती 51 रुपया बोना, धन्यवाद सर। करतानी कूछू म, हाँ। जना ध्रुव धन, वाह। विकल्पना थानी, हाँ। धुरो बतार अन्याय किदो। किदो। करतानी, करतानी कछ। वाह, वाह। हाँ, बोलो रे मारे मारे। भक्त प्रल्हादे प्रिया। हा। विपत आई। आई। कोनी काई? हावनी। पण वोर करता भगवान नरसिंह अवतार लेतानी हातेती चीर नाखो। वा, वा। कोनी काई? हा। जरूर तम सत्यवादीती रो। हा। भगवान तमार करता घरान पाणी भरच। भरच, भरच। कोनी काई? वा, वा। पण सत्य छोडेर छेई। भाऊ बंसी राठोड। हा। चिरकारी कार्तिक सामोती जे काही 51 रुपये। हाँ, भाऊ बंसी राठोड, ये हमारे भाऊ सामुती, जमाई सामुती। जमाई सामुती, कार्तिक झिलकरेन 51 रुपया बोना, धन्यवाद सर। करतानी केरो छू, प्रल्हादेर विपत्ती काढो भगवान, हाँ। तमार हमार भी काढच। वाह। करतानी केरो छू। हावनी। मिठो राग बोला दो समाजेमा भारी ताकत हरी रे नामेमा। मिठो राग बोला दो समाजेमा भारी ताकत हरी रे नामेमा। खूब मोठ ताकद छ। हा, वा। कोनी काई? वा। काही लोक देखले वर ताकतेन। हा। छोड रे कोनी। हा, हा। मारसे एक तळीच कोणतरी जवा तू। हा, वा। करतानी केरो छू। वा, वा। मिठो राग बोला दो समाजेमा। कोनी येतो। कोनी रे, कोनी। कोनी काळ्या खोरीवर काशीन वाट लगाय। हा। कोनी काई? वा। करतानी केरो छू म। हा। कोण दिवसे तो कैसा कोण जाणी थो। असे लोकून काशीन वाट लगा दिने छ। ए लोकूती जर बचन रियो, तो तमार जीवन जगन विये। हा। एक ओळख लेवा विये, धानू छ करतानी। हा, हा। करतानी कूछू म। शेषराव चव्हाण कुर्ली 50 रुपया, शेषराव चव्हाण ताडी आतनूर 50 रुपया, उल्हास जाधव कारभारी 20 रुपया, हेमंत नथू राठोड पानोळा 20 रुपया, बंसी राठोड जमुना नगर 20 रुपया, इंदल महाराज कोठारी एनु सामती 20 रुपया। धन्यवाद। धन्यवाद। मिठो दाखा बोल दो समाज। दुश्मनेर चाकरी ना घडिया माथे प, इमानेती किदो तारी काट खादो साप। जना लगा दिनो राम। सत्यवादी रीती याडी। हा। कोनी काई? हा। अन सतान देखे, हा। स्वतः बाळेन काटन भोजन खराडीनी। हा। आवडी मोठ ताकद इंदूर माई छ। छ, छ। करतानी केरे छ। वा। ऋषी मुनी कीदे जन्मेर ओळखाणी। हा। ऋषी मुनी कीदे जन्मेर ओळखाणी। एकले नमे माई जबरदस्त पाणी। शिरिये राजा देर सांगो ना राणी। कोनी काई? पारुबाई आणि मोहन राठोड स्वर्गवासी, ओर आत्मान शांती मिळी छ करतानी जको, हा? छ। छ, छ। पण, हा, वो तो खडेर झुपडाम रछ। हा। आता तो पण चार बाजार खेतीरे बारेम लोक मजुरीन जाव छ। हा नी। पण ये भाईन 1 एकर जमीन मांगेनी। मांगेनी। कोनी काई? हा। तर एखादी 1000 रुपया मांगेनी। मांगेनी। कोनी काई? हा। आवडी प्रेम ये भाई, भेनेर भाई पर छ। वा, वा। कोनी काई? हा, वा। जे भेनेन, हा, आपण खडे पर वसरेनी। हा। पण वसे प्रकारेती आपणेन जो मळी हुई वेळ छ, वा, वेळेन भान छ, हा, कोनी काई? हा, वा। करतानी केरो छू म, जो मळी जो वेळा, आता विश्राम करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद।